रझरझा के गिर जा रे पानी, कोनो हरिया जाही, कोनो फरिहा जाही, फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी। रझरझा के गिर जा रे पानी, कोनो हरिया जाही, कोनो फरिहा जाही, फूल जाही रात के रानी। बड़की बर करधन बिसाय हाबे जी, छोटकी बिहना ले रिसाय हाबे जी। बड़की बर करधन बिसाय हाबे जी, छोटकी बिहना ले रिसाय हाबे जी। धान बियारा म मिसाय हाबे जी, बड़की बर करधन बिसाय हाबे जी, छोटकी बिहना ले रिसाय हाबे जी। आज मगन होके गीत गा ले रे गवैया, कोन जानत हाबे काली के बात रे। आज बिधुन होके बजा मोहरी के बजैया, काली तो लहुट जाही काया के बरात रे। आज मगन होके गीत गा ले रे गवैया, कोन जानत हाबे काली के बात रे। आज बिधुन होके बजा मोहरी के बजैया, काली तो लहुट जाही काया के बरात रे। नमस्कार और जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। अब आज हमर बीच में बैठे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ और जुन्ना कलाकार, लोक गायक, संगीतकार पवन चंद्राकर जी हे। आज इखर सन गोठ बात करबो, जानबो इखर कला जीवन के बारे में। और संगवारी हो, इखर मन के गीत संगीत है जो है लगातार आकाशवाणी में बजत रथे, दूरदर्शन में आवत रथे, आप मन तो सुने ही हो। बड़की बर करधन बिसाए हव जी, रझ रझा के गिर जा पानी, जैसे बहुत अकन इखर मन के गीत हवे, जोन हा सरलग अभी आकाशवाणी में आवत रथे। तो आज इखर सन गोठ बात करबो, जानबो इखर पूरा कला जीवन के बारे में। तो अब ज़्यादा देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात के शुरुआत करथन पवन चंद्राकर जी से। सर, सबले पहले आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। नमस्कार भाई साहब, जय जोहार, धन्यवाद। जी। सर, आप मन के गाना तो अभी हमन हा सुनत रथन, आकाशवाणी में, दूरदर्शन में भी आवत रथे। आपके बारे में हमन हा जानना चाहत हन। सबले पहले ये बताहू, आप मन के जन्म कौन गांव हो है, शिक्षा कहाँ तक हो है और कब के जन्म है? मोर जन्म ग्राम फरफौद, आरंग तहसील, जिला रायपुर। ग्राम फरफौद में मोर जन्म होए है। मोर शिक्षा, प्राइमरी शिक्षा जो है गांव में होए है, प्राइमरी और मिडिल, हाई स्कूल आरंग में, ओकर बाद फिर कॉलेज पढ़े बर मैं ह रायपुर में आया हूँ। जी। और रायपुर में आ करके जैसे बीए करे हूँ। जन्म तिथि 29 अगस्त 1959, ग्राम फरफौद में मोर जन्म होए है। और बीए करे के बाद जो है संगीत के पढ़ाई अलग से शुरू करे बर लगिस मोला। संगीत के पढ़ाई में जो है प्रथमा, मध्यमा, विद, बी म्यूज, एम म्यूज, ऐसे करत करत जो है एक नया सिरे से एम म्यूज करे बर लगे है मोला। ओकर पहले ये नहीं मालूम रहिस हमला कि संगीत के भी पढ़ाई होथे या परीक्षा होथे ऐसे करके। काबर हम गांव से आए रहेन तो ओतेक हमला आइडिया नहीं रहिस हे। तो संगीत में मोर एम म्यूज है। जी। तो सर, ये गीत संगीत के जो है प्रति आपके रुचि कब ले होल धरिस हे, कतेक बड़े हो तब से गाना बजाना में आप मन के क्षेत्र में आए हो? गांव में वैसे जो है, हमर गांव में नवधा रामायण, इस 1970 के पहली के बात बतावत हूँ मैं। नवधा रामायण जो है बहुत वृहद पैमाना में मतलब होए, मतलब भव्य रूप में होए वहाँ। और तो उस समय जो है गांव में लाइट वगैरह नहीं रहा है, जनरेटर के माध्यम से बाहर से लाइट वगैरह ले जा करके तो वहाँ रोशनी फैलाए और तैयारी जो है अतेक जोरदार रहा है वहाँ के कि मतलब दिखे के लायक रहा है। और पूरा एक उत्सव मतलब भव्य आयोजन ही रहा है। और पूरा जो भी उत्सव रहा है, जैसे होली है, रामलीला है, बहुत अच्छा ढंग से मनाया वहाँ। तो धीरे धीरे, अच्छा, एकर बाद फिर सुर सिंगार के कार्यक्रम हमला सुने बर मिलिस। सुर सिंगार के कार्यक्रम में सोनहा बिहान, चंदैनी गोंदा और नवा बिहान, इकर मन के गीत के इंतजार में बुधवार के मतलब बैठे रहन हम रेडियो के पास में। तो बराबर ओला हम मिस नहीं करन, अब माने हर बुधवार के अटेंड करन ओला हम। ऐसे करके जब रायपुर आएन हम पढ़े बर कॉलेज में, तो यहाँ एक पद्मलोचन जायसवाल भैया रहिस हे, ओकर से मुलाकात होइस। वो बोलिस कि जहाँ जहाँ कार्यक्रम होय जैसे, तो वो लेगय बराबर वो ह कि चल ऐसे करके। तो ऐसे करके रुचि बढ़त गिस ओमे। फिर आकाशवाणी में ऑडिशन देंव, तो वहाँ भी मतलब हो गे, फिर रिकॉर्डिंग होइस। ओकर बाद फिर सर्विस लगिस कला के क्षेत्र में ही, तो जगदलपुर चल देंव मैं ह। जगदलपुर से फिर रायपुर जब आएंव, तो कमला देवी संगीत महाविद्यालय में मोर संगीत के पढ़ाई शुरू होइस अलग से। तो वहाँ प्रथमा, मध्यमा, विद, ये सब करेंव। अच्छा, संगीत के शिक्षा के लिए आशिक अली माँ साहब के पास मैं सीखे बर जात रहेंव, जेमे श्री विजय कुमार कुर्म और मैं, मतलब दोनों झन जान, एमे हमला जो है श्री कुलदीप जी के मतलब बहुत साथ मिलिस। जैसे विद होइस, विद के बाद जो है केंद्रीय विद्यालय में मोर सर्विस लग गे संगीत शिक्षक के पद पर। और ओकर बाद फिर मोर पोस्टिंग होइस सागर में, ढाना सागर में पोस्टिंग होइस। तो वहाँ फिर, वहाँ जाकर मैं बी म्यूज करेंव, ओकर बाद एम म्यूज करेंव, ओकर बाद फिर आएंव मैं दुर्ग ट्रांसफ़र में। तो यहाँ कला मंच में जो है, माने कला मंच मतलब बहुत मिलिस वहाँ। यहाँ लोकोत्सव है, भिलाई महोत्सव, बिलासपुर महोत्सव, राजिम कुंभ वाला, आकाशवाणी, दूरदर्शन के ये सब कार्यक्रम में मतलब बहुत फिर मैं लग गेंव मैं ह। तो भिलाई में जैसे परदेसी राम भैया जो है, डॉक्टर परदेसी राम वर्मा, वो कहीं भी महोत्सव वगैरह होय तो पवन चलना है ऐसे करके, मैं बोला ठीक है भैया, ऐसे करके तो माने ओकर साथ निकल जावत रहेंव मैं ह। ऐसे करके संगीत सफर मतलब चलिस। ओकर बाद फिर सुगम संगीत के भी ऑडिशन देंव बी हाई ग्रेड के लिए, बी हाई ग्रेड भी हो गे। अच्छा, छत्तीसगढ़ी सुगम संगीत के भी ऑडिशन देंव, छत्तीसगढ़ी सुगम संगीत में भी मोर चयन हो गे, तो आकाशवाणी से। तो हिंदी, छत्तीसगढ़ी दोनों जो है मतलब कार्यक्रम में सुगम संगीत में देवत रहे हूँ। जी। तो आकाशवाणी में सबले पहले आप मन के कौन से गीत के रिकॉर्डिंग होय रहिस सर? आकाशवाणी के एक गीत बतावत हूँ मैं, मौसम के ऊपर है। रझरझा के गिर जा रे पानी, कोनो हरिया जाही, कोनो फरिहा जाही, फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी। रझरझा के गिर जा रे पानी, कोनो हरिया जाही, कोनो फरिहा जाही, फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी, फूल जाही रात के रानी। बहुत सुघर सर, ये सब जो अभी जो गीत गा हव आप मन हा, छोटे छोटे रहन त रेडियो में सुनन सर एला, तो ये गीत के जो है रचना आप स्वयं करे हो सर, और रिकॉर्डिंग कब के है? ये रिकॉर्डिंग जो है 1986 की रिकॉर्डिंग है आकाशवाणी से, जो आज तक निरंतर मतलब बजत हे। और ये गीत है मंजू जोशी जी के। अच्छा। रचना है, ओकर वो है। अच्छा सर, आप मन हा जैसे गीत संगीत के क्षेत्र में आए हो लगातार, जैसे आप मन के स्वर में आकाशवाणी में गाना रिकॉर्डिंग होत गिस, तो फिर लोक कला मन से भी आप मन के जुड़ाव होइस? हाँ, लोक मंच से जुड़ाव होइस हे। जैसे भिलाई महोत्सव जो होय, वहाँ बुलाए, वहाँ कार्यक्रम, बिलासपुर महोत्सव में कार्यक्रम, राजिम कुंभ में कार्यक्रम दियन, ऐसे करके निरंतर मतलब जुड़े ही रहा हूँ मैं। हाँ। तो खुद के आप मन ऐसे संस्था तैयार करे रहे हो? खुद के संस्था हमर नहीं रहिस हे। हम तो का है, सुगम संगीत वाला रहेन, तो हारमोनियम, बांसुरी, तबला, ऑक्टोपेड, ये सब जैसे ले करके अपन निकल जन। तो का है, कहीं 1 घंटा, 1.5 घंटा ऐसे प्रोग्राम दे करके अपन वापस आ जन फिर। तो आप मन के परिवार में ऐसे कोई माहौल रहिस हे, कलाकारी वाला कोई रहिस हे माहौल, जैसे पिताजी, माताजी, भाई भाई मन ऐसे? घर में तो ये माहौल नहीं रहिस हे, लेकिन वही बताया ना मैं हा कि गांव में जो है आयोजन होवय, जेमे सक्रिय रूप से भाग लेवय हमर पिताजी ह। जैसे होली है, रामायण में उकर मन की जो एज ग्रुप वाला जो रहिस हे, सब सक्रिय रूप से भाग लेवय। और रामायण है, होली है, जंवारा गीत है, ये सब में मतलब भाग लेवय अच्छे से। तो धीरे धीरे, अच्छा, जो भी कार्यक्रम होवय, हमर घर के पास में ही होवय, तेमे का है, हमला सुने के मौका मिले बराबर। घर से जैसे निकलते कार्यक्रम चलत रहा, सुनत रहन हम, तो कान में पड़त रहे बराबर ये है। ओकर फायदा आप मन ला मिलत गिस। फायदा मिलत गिस ओकर। जी। का वो गाना सुनाना चाहू हमर दर्शक संगवारी मन ला? एक गीत जो है आकाशवाणी से प्रसारण अभी भी होत रथे, वो है, बड़की बर करधन बिसाय हाबे जी, छोटकी बिहना ले रिसाय हाबे जी। बड़की बर करधन बिसाय हाबे जी, छोटकी बिहना ले रिसाय हाबे जी। धान बियारा म मिसाय हाबे जी, बड़की बर करधन बिसाय हाबे जी। छोटकी बिहना ले रिसाय हाबे जी, धान बियारा म मिसाय हाबे जी। बड़की बर करधन बिसाय हाबे जी, छोटकी बिहना ले रिसाय हाबे जी। बहुत सुघर सर। सर, आप जब छोटे जो रहे हो, तो आप जो है कोन ला ज़्यादा सुनव, कोन ला ज़्यादा देखव कि लगे कि नहीं, महूँ अइसन गातेंव, अइसने कलाकार बनतेंव, अइसे करके कोन आपके आदर्श? मैं तो वही बताया ना, जो चंदैनी गोंदा है, जो संस्था चंदैनी गोंदा, सोनहा बिहान, नवा बिहान, एकरे मन के कलाकार के जो मतलब सुने के मौका मिलिस, संगीत अतेक अच्छा रहिस ओ समय छत्तीसगढ़ी गीत के, मतलब भरपूर जो है छत्तीसगढ़ी वाला माहौल जो है बहुत सुंदर ढंग से मतलब प्रस्तुत करे गिस ओ समय। तो सुने के मौका मिले, बहुत कर्णप्रिय रहा है, तो बराबर सुनत रहा हूँ मैं। हाँ, अब मैं व्यक्तिगत तो खैर कोई नहीं बोल सकूँ, वही संस्था के बोलत हूँ, संस्था के माध्यम से जो कुछ भी आवे संगीत, वो सुनत रहा हूँ मैं। जी। कोई जैसे आप मन ह कलाकार मन के साथ में रहा हो, तो कौन से ऐसे कलाकार जो है आप मन ला ज़्यादा प्रभावित करे हे? छत्तीसगढ़ी में तो जैसे है लक्ष्मण मस्तुरिया जी है, ओकर आवाज़ में बहुत खनक है, बहुत अच्छा आवाज़ है, आवाज़ रहिस ओकर। केदार यादव जी है, ममता चंद्राकर जी ल हम सुनत रहन शुरू से। ये मतलब रेडियो में बराबर निरंतर सुनत रहन, बस सुन करके धीरे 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 हमरो जो है लगाव हो गए, रुचि हो गए, ऐसे करके है। जी। आकाशवाणी में जब आप मन के गाना के पहली रिकॉर्डिंग होइस हे, ओ दिन के कुछ ऐसे पल होही जेला आप मन ह याद करत हो बीच बीच में कि कैसे टाइप के रिकॉर्डिंग हो रहिस हे? जब पहला रिकॉर्डिंग रहिस हे तो कोई मन में डर रहिस हे कि बार बार ऐसे भूल जाओ तो रिटेक हो, ऐसे कुछ रहिस हे? नहीं, रिटेक वगैरह तो नहीं हो रहिस हे। का है, एक उमंग रहा है कि मतलब आकाशवाणी में हमू जातेन ऐसे करके। मैं एक घटना बतावत हूँ आकाशवाणी से संबंधित आप ला कि फरफौद में एक जो है वृक्षारोपण के कार्यक्रम होइस, जेमे कलेक्टर साहब जो है गे रिहिस हे वृक्षारोपण के मतलब मुख्य अतिथि बन करके। वहाँ आकाशवाणी से गे रिहिस हे बिसाहू भाई, तो हमला लगिस कि बिसाहू भाई आए हे ऐसे करके, रेडियो स्टेशन से आए हे ऐसे करके। हम छोटे रहेन उस समय, जी। तो ओकर बैग ला पकड़ करके हम भाग गेन। अच्छा। अउ पूछेन ओला कि आप बिसाहू हो, बिसाहू भाई हो? ऐसे के, "हाँ, मैं आंव," ऐसे। तो हमला यकीने नहीं होय कि बिसाहू भाई यहाँ गांव कहाँ आही, आकाशवाणी वाला वो भी, ऐसे करके। तो अब बाद में बोलिस, "नहीं भाई, मैं ही हूँ बिसाहू भाई," ऐसे करके रिकॉर्डिंग के लिए गे रिहिस हे, प्रसारण के लिए। तो रिकॉर्डिंग करे बर गे रिहिस हे। तो बाद में पता लगिस कि बिसाहू भाई ही है। बाद में जैसे रात के समय का है, गांव में चौरा मन में आदमी बैठे रहथे, चर्चा जब होइस तो बिसाहू भाई आए रहिस, तो हमला लगिस कि अरे वो तो बिसाहू भाई वही है। तो बड़ा आश्चर्य लगे वो कि आकाशवाणी वाला कैसे आ गए। तो आकाशवाणी के मतलब रहिस दिमाग में कि हम, वो आकाशवाणी, आकाशवाणी ऐसे करके सुनन हम, और कार्यक्रम वगैरह सुनत रहन। तो जब हमर रिकॉर्डिंग होइस, तो आकाशवाणी के रास्ता खोजेन हम कि कैसे जाया जाए आकाशवाणी में ऐसे करके। तो एक मित्र रहिस हे, मतलब तीन चार मित्र रहिस हे, ओकर जरिए जो है, पूछत पूछत जो है जा करके आकाशवाणी में गेन, वहाँ फिर ऑडिशन होइस हमर। ऑडिशन होइस तो ऑडिशन में बोलिस कि आपका रिकॉर्डिंग होगा अब ऐसे करके। तो बोले कि ठीक है सर, डेट बताइस, ओकर हिसाब से रिकॉर्डिंग गेन। एमे हमला जो है कोई डर वगैरह तो लगबेच करही शुरू शुरू में, का है ऐसे करके। हाँ, हाँ। लेकिन उमंग भी रहा है एकदम कि आकाशवाणी में हमर हो गई ऐसे करके। ओकर बाद फिर रिकॉर्डिंग वगैरह कर कुरा के वहाँ से आ गेन हम। जब आकाशवाणी में, जब रेडियो में आपके गीत के प्रसारण होइस हे, तो वो बीच जब प्रसारण होइस हे, घर परिवार में कैसे माहौल रहिस हे, कैसे खुशी जाहिर करिस हे परिवार में आप मन करे हो? अब सबला अच्छा लगे कि आकाशवाणी से कोई गीत प्रसारण होवत हे, ऐसे करके हमू ला अच्छा लगे, हमू सब ला बतावन। हमर दोस्त यार वो भी बोले कि मतलब आकाशवाणी में मतलब आप माने कार्यक्रम आवत हे, ऐसे करके। ये शुरुआती दौर हे, जब मैं हा बीए के पढ़ाई करत रहे हूँ, वो समय के बात है। अच्छा, बीए के जब पढ़ाई करत रहे हूँ, ओकर बाद जो है, वही समय पथरी गांव में एक संस्था रहिस हे, पहाती सुकवा करके। जी। डॉक्टर खूबचंद बघेल जी के गांव पथरी, वहाँ पहाती सुकवा, तो वहाँ जो है गाय बर बुलाइस, तो वहाँ मैं गए हूँ। तो वहाँ के भी पार्टी से जुड़े रहे, ऐसे करके मन से जुड़त रहे, तो ओतेक जो है डर मतलब नहीं लगत रहिस हे। फिर आकाशवाणी होइस तो अच्छा लगिस वो सब। जी। गोठ बात के सिलसिला तो जारी रही सर, अउ हमर दर्शक संगवारी मन ला एक आध ठन गीत सुनाते हो कहत रहे हो। एक मुकुंद कौशल जी के गीत है। आज मगन होके गीत गा ले रे गवैया, कोन जानत हावय काली के बात रे। आज बिधुन होके बजा मोहरी के बजैया, काली तो लहुट जाही काया के बारात रे। आज मगन होके गीत गा ले रे गवैया, कोन जानत हावय काली के बात रे। आज बिधुन होके बजा मोहरी के बजैया, काली तो लहुट जाही काया के बारात रे। काली तो लहुट जाही काया के बारात रे, काली तो लहुट जाही काया के बारात रे, काली तो लहुट जाही काया के बारात रे। बहुत सुघर सर। सर, आप मन गाथा, ओखर अलावा वैसे स्वयं के रचना भी है? स्वयं के रचना है, वो तो अब मजबूरी में जब कोई लिखने वाला नहीं मिला तो जोड़ ताड़ करके जो है, जो बन गए वो अपन हो गए, नहीं बनिस तो फिर वो कोई गीतकार के पास भेज देथन कि थोड़ा देखो भाई, ये ला ऐसे करके, ऐसे ऐसे है, अगर ये में सुधार सकत हो तो ठीक है, या ये धुन है, ये में अलग से अगर गीत लिख सकत हो तो ठीक है, ओला हम गा लेबो फिर, ऐसे करके। जी। अउ गीत गाथा, ओखर अलावा अभिनय में कभी आजमा हो हाथ एक आध बार? नहीं, अभिनय में मोर वो इंटरेस्ट नहीं है, ओतेक लगाव नहीं है अभिनय के क्षेत्र में। मैं आप ला एक गीत और सुनावत हूँ। दे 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 खबर आज बादर, दे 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 खबर आज बादर, नदिया जाथे मिले बर सागर, हो, हो नदिया जाथे मिले बर सागर, हो दे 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 खबर आज बादर। आ, आ, डोंगरी के कोख मा जनम लिए हे, नान्हेच पन ला उहेच बिताए हे। खेलत फुदकत देखत चातर, नदिया जाथे मिले बर सागर, हो, हो नदिया जाथे मिले बर सागर, हो दे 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 खबर आज बादर, दे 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 खबर आज बादर, दे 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 खबर आज बादर, नदिया जाथे मिले बर सागर, नदिया जाथे मिले बर सागर। बहुत सुघर सर। सर, आप मन के स्वर में, जैसे हमन बात करबो आकाशवाणी में, बात करन, चाहे और कैसेट के दौर हो या अभी वर्तमान में यूट्यूब के समय चलत हे, तो लगभग कतेकन गाना के रिकॉर्डिंग होही, सबो प्रकार मिला के? वो तो गीत, भजन, छत्तीसगढ़ी गीत, ऐसे करके मिला करके 400-500 जरूर होही। जी। अच्छा, आकाशवाणी के वैसे भी ज़्यादा हो सकथे, वो तो कि याद तो है नहीं है। हाँ। जब कैसेट के दौर रहिस हे, जैसे रील वाला कैसेट, सीडी वाला कैसेट के दौर, तो ओ समय भी गाना तो बनाए रहे हो सर? हाँ, ओ समय भी गाना बनाए रहेन। ओ समय पवन पुरवैया, पवन झकोरा, ऐसे करके मतलब कैसेट निकाले रहेन। और लक्ष्मण मस्तुरिया जी के साथ में सोन कली, गांजा कली निकाले रहिस, ओमे मतलब गाए रहेन, जेकर रिकॉर्डिंग कटक में होए रहिस हे। ऐसे करके कैसेट के समय भी हमर गीत निकले रहिस हे। वो रील वाला जमाना रहिस कि सीडी वाला? नहीं, वो रील वाला जमाना रहिस हे। अच्छा। रील वाला जमाना रहिस हे, ओमे गाए रहेन। अच्छा, अभी अब वर्तमान में यूट्यूब के समय चलत हे, अभी गाना आथे नहीं सर आप मन के? हाँ, यूट्यूब में अभी दे हवन। एक तो का है, जो गीत आकाशवाणी से प्रसारण होवत हे, ओला भी यूट्यूब में मतलब डाले हे। और जो राजिम कुंभ में जो दे रहेन कार्यक्रम, बोले जो भी कार्यक्रम है, वो ओला भी यूट्यूब में डाले हे। अच्छा, अभी जो है वर्तमान में अभी 3-4 महीना पहले एक गीत डले हे यूट्यूब में, ओला मैं आप ला सुनावत हूँ। जी। सोना अउ चांदी के, सोना अउ चांदी के गहना गढ़वाहूँ, तोरेच अंग अंग ला मैं हा सजाहूँ। 16 सिंगार के तियारी रख ले, तियारी रख ले। मोर चांदी के मुंदरी चिन्हारी रख ले, मोर चांदी के मुंदरी चिन्हारी रख ले। मया ला बांध के संगवारी रख ले, मया ला बांध के संगवारी रख ले, मोर चांदी के मुंदरी चिन्हारी रख ले, मोर चांदी के मुंदरी चिन्हारी रख ले। मोर बर बिसा दे बिलासपुर के बिछिया, कांकेर के ककनी, सरगुजा के सुतिया। नांदगांव के अउ नागमोरी हे, नांदगांव के अउ नागमोरी हे, कवर्धा के करधन पियारी रख ले, पियारी रख ले। मोर चांदी के मुंदरी चिन्हारी रख ले, मोर चांदी के मुंदरी चिन्हारी रख ले, मोर चांदी के मुंदरी चिन्हारी रख ले, मोर चांदी के मुंदरी चिन्हारी रख ले। ये गीत जो है भागवत जगत भूमिल के लिखे हुए है, ये महासमुंद के रहने वाला है और ये जो है SRY channel में डले हुए है यूट्यूब में ये गीत है। जी, जी। सर, अपन परिवार के बारे में घलोक बतातेव, कहत रहेंव कि आप मन के भाई बहिनी होथव, आप मन के बाल बच्चा के झन हे? हमन जो है आठ भाई बहन हन, तीन भाई, पांच बहन। और मोर परिवार में एक लड़का है, एक लड़की है। लड़की के शादी हो गए है, वो महासमुंद में रथे, वो ह गाना में विशेष रुचि है ओला। लड़का हिदायतुल्ला नेशनल लॉ यूनिवर्सिटी में असिस्टेंट प्रोफेसर के पद पर नियुक्त है और संगीत में विशेष रुचि ओकरो है, गिटार बजाथे, गीत कंपोजिंग करथे, गीत लिखथे और गाथे भी वो। जी। सागर चंद्राकर। जी। अब बेटी के नाम है प्रीति चंद्राकर। और आपके माता पिताजी के नाम? पिताजी के नाम है स्वर्गीय श्री भूखन चंद्राकर और माता जी के नाम है स्वर्गीय श्रीमती पुन्नी बाई चंद्राकर। जी। सर, जैसे अभी आप हारमोनियम बजात हो, तो हारमोनियम ला आप मन ह कहाँ ले सीखे हो, कैसे टाइप के ला सीखे हो? हारमोनियम सीखे का, अब गाय के इंटरेस्ट रहिस हे, गाय के रुचि रहिस हे, तो धीरे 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 जो है हारमोनियम तो मतलब आ ही जाथे, काहे गाना है तो हारमोनियम प्ले करना ही है। काहे हर जगह तो बजाने वाला नहीं मिले, तो गाना के साथ में धीरे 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 जो है सीखना हो गया है। एकर अलावा अउ कुछ तबला है, ढोलक है, अउ कुछ बजा लेथव? नहीं, तो वो तबला वगैरह थोड़ा है, नहीं के बराबर है। बाकी मेन जो है गाना में ही इंटरेस्ट है। हाँ। और हारमोनियम ही है। जी। अउ कुछ चीज़ में अउ रुचि है संगीत के अलावा? संगीत के अलावा जो है काष्ठ कला में रुचि है मोर। लकड़ी में मूर्ति बनाए के काम वाला, तो लकड़ी में मूर्ति बनाए के काम करे हुए हैं। हाँ, ये माने यहाँ वो कृष्ण जी के है मूर्ति है, और लक्ष्मी जी के हे, गणेश जी के हे, सरस्वती जी के हे, शंकर भगवान के हे, मतलब सब मतलब बनाए हुए हे मोर ये हे। जी। तो ओला भी सीखे हो कि अपन स्वयं से बनाए के चालू करे हो? नहीं, मैं जब जगदलपुर में रहे हों तो सीखे बर जात रहे हों मैं हाँ। अच्छा। हमर गुरु जी रहिस हे अजीत भट्टाचार्य जी, ओकर पास सीखे हों मैं हाँ। ओकर बाद फिर जगदलपुर से रायपुर जब आए मैं हाँ, तो यहाँ भी मैं बनाए के शुरू करे हों, मतलब बनाते रहे हों मैं हाँ। लेकिन जब केंद्रीय विद्यालय में जब मोर सर्विस लगिस संगीत शिक्षक के पद पर, तो वहाँ के काम ऐसे हो जाए कि मतलब दोनों ला मेंटेन करना बड़ा मुश्किल हो जाए। मुश्किल हो जाए। तो एक ला छोड़ करके दूसरा ला अपनाओ ऐसे करके, तो संगीत के क्षेत्र में ही ज़्यादा रुचि, मतलब फिर जो भी काम करना रहिसे संगीत के क्षेत्र में ही जी। लगे हुए हों, अभी भी लगे हुए हों। जी। सर, जाए के बेरा होत हे, जाए के बेरा में कुछ अउ एक आध ठन गीत सुनाते हो, का कहत रहे हो, फिर विदा लेतेन। तीरथ नहाए एक फल, संत मिले फल चार हो। सतगुरु मिले अनेक फल, अहो कहे कबीर विचार हो। भजन बोलो, भजन बोलो भगवान के, ओ तोरे सकल पाप कट जाही हो। भजन बोलो। भले बिराजे, भले बिराजे, भले बिराजे जी। भले बिराजे, भले बिराजे, भले बिराजे जी। ठाकुर भले बिराजे जी, उड़ीसा जगन्नाथपुरी में भले बिराजे। ओ ठाकुर भले बिराजे जी, उड़ीसा जगन्नाथपुरी में भले बिराजे। नील चक्र पर ध्वजा बिराजे, मस्तक सोहे हीरा। नील चक्र पर ध्वजा बिराजे, मस्तक सोहे हीरा। ठाकुर आगे दासी नाचे, गावै दास कबीरा, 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 गावै दास कबीरा। ये कबीरा गावै जी, ये कबीरा गावै ना, गावै दास कबीरा, गावै दास कबीरा, गावै दास कबीरा, गावै दास कबीरा। ठाकुर आगे दासी नाचे, गावै दास कबीरा। ओ ठाकुर भले बिराजे, ओ ठाकुर भले बिराजे, ओ ठाकुर भले बिराजे, ओ ठाकुर भले बिराजे जी। उड़ीसा जगन्नाथपुरी में भले बिराजे ना, उड़ीसा जगन्नाथपुरी में भले बिराजे जी, उड़ीसा जगन्नाथपुरी में भले बिराजे। बहुत सुघर सर, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो, अपन बारे में बताहो, एखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे। सर, जाए के बेरा में कुछ अउ संदेश देना चाहो आज के युवा कलाकार मन ला? युवा कलाकार ला संदेश यही हे कि जो भी चीज़ हम निर्माण करत हन, जो भी चीज़ गावत हन, बजावत हन, ओला बराबर जो है अपन घर परिवार में पहले हम सुन लन। अगर लगत हे कि हाँ, हम अपन घर परिवार में सुना सकथन, सुन सकथन सब बैठ करके एक जगह, तो जरूर मतलब वैसी चीज़ ला मतलब प्रस्तुत करना चाहिए। वो आम लोग, आम आदमी मन बर, जनता जनार्दन मन बर। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। आप ला भी धन्यवाद भैया, बहुत बहुत। आप मोर मितान चैनल, आप दिलीप जी, आप यहाँ आए, आप ला भी बहुत बहुत धन्यवाद। जनता जनार्दन से रूबरू करवाया, धन्यवाद आप ला। तो संगवारी हो, यही दिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ गायक पवन चंद्राकर जी अपन बारे में पूरा बताइन हे ये इंटरव्यू में। तो हमर ये इंटरव्यू कैसे लगिस, आप मन ह जरूर कमेंट करके बताहू। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।